जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म रोजगार मेला, 1100 पद बर भर्ती, 8वीं पास हे त मिल सकत हे 7 ले 12 हजार के नौकरी। स्वच्छ वायु सर्वेक्षण बर होही रैंकिंग, रायपुर संग प्रदेश म के चार शहरन के वायु गुणवत्ता सही नइ, अब एला सुधारे बर केंद्र ह मांगिस वर्क प्लान। विधि आयोग प्रमुख के नियुक्ति ल लेके दायर याचिका बर आज होही सुनवाई। सांसद संजय राउत के जमानत याचिका बर आज होही सुनवाई। सपा संरक्षक मुलायम सिंह यादव के निधन, 82 साल के उम्र म मेदांता अस्पताल म लीस अंतिम सांस। चेन्नई म सेना के भर्ती म ब्लूटूथ ले नकल करत रहिस 28 लोगन गिरफ्तार। दिल्ली म शराब स्कैम म तीसरा गिरफ्तारी, सीबीआई ह अभिषेक बोइनपल्ली ला करिन गिरफ्तार। उत्तराखंड म आज बंद होही हेमकुंड साहिब के कपाट, उमड़िस श्रद्धालु। पंजाब के मोहाली म सिटी सेंटर के इमारत ढहे से दो के होइस मौत, दू घायल के रेस्क्यू करे गइस। यूक्रेन के लगभग पूरा क्षेत्र म एयर अलर्ट घोषित करे गइस। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।